दव बुधबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना रंथ डंडी तेंगोन। एन तनिकुना बआ बेद्दोन का इन्ना रंथ हिके, एंग्है जिया नू रंथ डंडी पाड़ा तुक्का लगिया। हाँ, आंगे ना एन घोखचकन का शायद एंगन एकले मल पाड़ना चाही, निमन हूँ मेनताना चाही। आंगे ना इन्ना एन निमन रंथ डंडी तेंगोन। एन तनिकुना तेंगा बेद्दोन का एकअम परीक्षा गुट्ठी नू तो इन्ना जला रंथ डंडी गुट्ठी मल मेंजकी रई, मुन्दा अगर नीम कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता तलदर तो शायद निमा गे रंथ डंडी का रंथ रागे चाहे रंथ डंडी एकासे पाड़नर अदिन अख़ना चाही, इन्ने एंगा गे लग्गी। हाँ, आंगे ना इन्ना एन निमन रंथ डंडी मेन्तओन। तो रंथ डंडी ई लेखा रई, रागेन नीम झुकना गही चिहुट ननके। और अगर निमा गे लिरिक्स चाही तो एन लिरिक्स हूँ टूड़का चिचका रअदन, इदिन नीम दव लेकन टूड़र की हूँ उइया अंगदर और यइद हूँ नना अंगदर। हाँ, जोक जोक आलर गा अख़नर हूँ हअन, एन्ने कत्था मल्ला का एन एकला अख़ालदन। तो आंगे ना देरी मल ननर की नाम ई डंडिन अख़ोत। हाँ, तो डंडी गही रागे ई लेखा रई। गुचई तो कोई पेलो रंथ एरा कालोत मला कालन चोतरमा नूरी मला कालन चोतरमा नू। गुचई तो कोई पेलो रंथ एरा कालोत मला कालन चोतरमा नूरी मला कालन चोतरमा नू। पूंप लेखा किछेरी सोना लेखा जियारी मला कालन चोतरमा नूरी मला कालन चोतरमा नू। पूंप लेखा किछेरी सोना लेखा जियारी मला कालन चोतरमा नूरी मला कालन चोतरमा नू। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हअन और डंडी गही बोल एकासे रई अदिन नीम बुझुरकर हअन। हाँ, तो एन तनिकुना ई डंडी गही मने तेंगा बेद्दोन का ओन्टे कुक्कोस, जुड़ी कुक्कोस बअदस कुक्कोइन का गुचई तो कोई पेलो रंथ एरा कालोत, ख़ने कुक्कोय बई मला कालोन चोतोर मनो। हाँ, तो आद डंडिन किर्ता लगी का पूंप लेखा किचरी सोना लेखा इसन लेखा अम्बरकी रई, तो सोना लेखा मनो। हाँ, इसन एन टूड़ा चिआलदन। सोना लेखा जिया रे मला कालोन चोतोर मनो रे, यानी कि कुकोय जे रई आद डंडिन किर्ता लगी का मला कुकोय जिया इवंदा दव आद तंगन बआ लगी का पूंप लेखा एंग्है किचरी रई, सोना लेखा एंग्है कया रई, मला कालोन रंथ नू एन्देर चोतोर मनो कालो। नाम अख़दत का रंथ उल्ला अकय चेंप झड़ी पुंई, इन्ना हूँ रंथ हिके 20 जून और इन्ना हूँ अकय चेंप पुंइया। तो अन्नेम इसन ओन्टे कुकोय जे रई आद तंग्है जिया कया नू एकासे पूंप लेखा उई, किचरिन हूँ एकासे पूंप लेखा उई, तंग्है जियन सोना ती जोक्खा ननी, इदिन ई डंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई। मानी कत्था हिके का इन्नेलन ता पिल्लर चइल कानर मुन्दा अगर नाम पच्चा परियन ता, पुरखा परियन ता कुकोयरिन एरा ख़ने आर एन्देर चाँड़े एकसानुम मल काला बेद्दा लगियर। मुन्दा इन्नेला ता कुकोयर जे रअनर आर एकसानुम चइल कानर और चइल काना हूँ दव कत्था दिम हिके, अन्ने कत्था मल्ली का एकसानुम मला दिम काना चाही। हाँ, तो ई डंडी नू ई कत्था नुम तिंगका रई का ओन्टे कुक्कोस जे रअदस कुकोइन रंथ एरा गे होअदस और ओन्टे कुकोय जे रई आद तंग्है जिया कयन एकासे चोतोर मन्ना ती बछरना और तंग्है जिया कयन एकासे पूंप अरा सोना ती जोक्खा नन्ना ननी और तंग्है जिया कयन एकासे दव ले उइना चाही, अबड़ा पत्त नू आद घोखी। हाँ, तो इन्ने लेखा ई डंडी नू तिंगका रई। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर और डंडी गही बोलन हूँ नीम दव लेकन झुकचकर हअन। हाँ, एरा, डंडिन एन ओंघोन ओंघोन एकला पाड़कन, मुन्दा इदिन नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू मझी नू पाड़नर आलर, तो इदिनुम किर्तअर बिड़दअर की पाड़नर। हाँ, एन निमन एकलाम हूँ बग्गे किर्तअर बिड़दअर की मल मेन्तादन। हाँ, एन्देर ना का एंगा गे निमन डंडी गही मन्नेन हूँ तेंगना मनी, आंगे ना एन ओंघोन ओंघोन पाड़दन चिअदन। अगर निमन रागे झोकना रई तो ई डंडिन, ई वीडियो गुट्ठी नीम किर्तआ किर्तआ रागेन झोकना गही चिहुट ननके। हाँ, तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे। वीडियो दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।